तममहद्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य युज्ये सर्वमेवतेनाप्नोति सर्वं जयते। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि विष्णु प्रचोदयात्। ओम वेंकटेशाय विद्महे त्रिदशनाथाय धीमहि श्रीनिवास प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि पार्थजाताय विद्महे पांचजन्याय धीमहि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि भोजोबलाय विद्महे अच्युतश्रियाय धीमहि तपोनाथाय विद्महे विष्णुभक्ताय धीमहि श्रीलक्ष्मी पद्मावती देवी समेत श्री प्रसन्न वेंकटेश्वर स्वामी देवता उद्देश्य प्रसन्न वेंकटेश्वर स्वामी देवता प्रीत्यर्थं सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पं समर्पयामि। आत्म प्रदक्षिण नमस्कारां समर्पयामि। विद्योत्सवो भवतु आसोत्सवो भवतु पुनरभिगो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु जय भवतु राष्ट्रं सुभिक्षं भवतु शूद्राणां सम्पदस्व श्रीग्रामः मोगधनधान्यापि समृद्धेव भवतु अस्मिन् देशे स्थितानां प्रजानां सर्ववर्णानां व्याधिचोर दुर्भिक्षणावुष्ट राजबाधादि सर्वोपद्रव शान्तिरस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। नित्यार्चनकैङ्कर्मणां शास्त्र नित्यार्चनकैङ्कर्मणाम् अभिवृद्धिरेव परमात्मा परमागति परं ब्रह्म परं योगम् प्रपच्ये भवप्रपच्ये स्वप्रपच्ये भूर्भुवः स्वप्रपच्ये विराजमानं तमजं प्रपच्ये तेजोमजं तेजसामजं प्रपच्ये गारुडम्बरं ब्रह्मास्ता आस्ये गारुत्मन्दम्बरं ब्रह्मास्ता आस्ये सर्वं सर्वब्रह्मो भू प्रतिष्ठिते स्वप्रतिष्ठिते ज्ञानिनामजा दोषान् शेषान् विहितान् हरे शेषशैलशिखामणे वेङ्कटरमण गोविन्द।